जय जोहार संगवारी हो। जैसे कि आप मन देखत हो, हमन अभी हमन आहन झलमला झलमला गंगा मैया दर्शन करे बर आहन बालोद। बालोद में। चलो, आपो मन ला अब दर्शन कराथन माता रानी के। आपो मन हमर ब्लॉग के साथ में बने रहो। अउ आप मन भी हा झलमला माता के दर्शन ला करत रहो हमर मन के साथ साथ में। तो चलो, आप मन ला हमन दर्शन करत हन। ये देखो, बहुत सारा नारियल के दुकान लगे हे, फूल, अगरबत्ती और पूरा श्रृंगार के दुकान मन ह लगे हवे। ये देखो, आप मन ला मैं दिखात हूँ, पर धूप हे ना, इसलिए मोला अच्छा से नहीं दिख पात हे, तो आप मन ला मैं हा दिखात हूँ। ये दे, ये पूरा दुकान लगे हे, पूरा श्रृंगार के दुकान। ये और आगे भी लगे हे। धूप हे इसलिए अच्छा से नहीं आथे, पूरा काला काला आथे, मोला तो दिखत नहीं हे। गंगा मैया पावन धाम में आपका स्वागत है। यहाँ पहुँच गए हन, अब हमर मन के स्वागत हे। तो अब हमन हा अंदर प्रवेश करबो। ये देखो, सब हाथ धोवत जाथे, फिर अंदर जात जाही, त महू हा हाथ ला धो लेथूं और पानी ला छिड़क लेथूं, जेकर ले हमन हा अंदर में जाबो माता करा। चल मांगू। दोपहर में हमन आहन त माता रानी के गेट ला बंद कर चुके हाबे। हमन ला आए में लेट हो गे हे, त माता रानी ला बंद कर दे हे। ये हरे गंगा मैया के छोटे रूप, यहाँ रखे हे, अउ जो वहाँ बैठथे ओ हरे बड़े रूप। यहाँ पर सहारा देव बाबा हाबे। सहारा देव मतलब पूरा बाना म रखा हे, एकर वजह से सहारा देव ऐसे करके बोलथे। बोलो सहारा देव। पूरा जे समय नवरात्रि रथे, ओ समय एकर मन के अच्छा पूजा होथे अउ बाना लेके काम देथे यही मन। ए हरे गंगा मैया मन्नत श्रीफल हरे, जो भी हा मन्नत मांगथे तो यहीं पर अपन नारियल बांध देथे अउ ओकर मन्नत हा हमेशा पूरा होत रथे। देखो संगवारी हो, मोर पति देव जी हा झूला झुलाथे भगवान ला, ऐसी झूला बनाए हवे। ये माता मन हा 13 प्रमुख शक्तिपीठ हरे, जो कि आधा हा छत्तीसगढ़ में हे अउ आधा हा बाहर में हे। ये वाले तो देखो संगवारी हो, सब झन हा बैठ गे हन, दर्शन करे हन। जो माता रहिसे तो वो तो गेट बंद हो गे, हमन ला टाइम देरी हो गे, इसे करके तो हमन छोटे माता से दर्शन कर ले हन। तब सब झन बैठ गे हवन। हाँ, वहाँ जोत जलथे अउ गार्डन हे। चल, आ जाबो, आ। पूरा चावल अब्बड़ छिटथे। वाह, वही वाले हेम तो मछली रही सब बड़ा का। जगह जगह लिखाए रथे चावल मछली। गार्डन हे अउ बैठे हे शेषनाग के ऊपर कृष्ण भगवान ह बैठे हे अउ शंकर भगवान ह कैलाश गुफा में बैठे हे। ये वाला सीन यहाँ हावे और यहाँ होथे यज्ञ होथे। तो यहाँ ना ताला लग गे हे ना, तो हमन ला अंदर जान नहीं देवत हे, काबर के हमन दोपहर में आहन अउ ये अभी खुलत नहीं हे, ऐसे करके बोलत हे, तो हमन ला अंदर जान नहीं देथे। लेकिन अंदर के सीन ना बहुत अच्छा लगथे, गुफा हे अंदर से। वो शंकर भगवान जहाँ पर बैठे हे, वहाँ से जा करके जो कमल फूल के जो सीन बने हे, जहाँ पर ज्योति कलश रथे, वहाँ तक के हमन हा गुफा हे। तो वहीं से हमन हा चलत चलत यहाँ से आना जाना करथन। नीचे अंदर हा गुफा हवे और बहुत सुंदर लगथे। और यहाँ पर हे गार्डन, जो कि हमन हा और पहले आ गे रहे हन, तो हमन यहाँ पूरा घूमे रहे हन, लेकिन इस टाइम पूरा बंद कर दे हे ना, तो अंदर घूमत नहीं हन। तो हमन ला भी अच्छा नहीं लगत हे, घूमे के बहुत अच्छा लगथे यहाँ झलमला हा, काबर कि हमन हा यहाँ जब भी बालोद आथन ना, तब भी हमन हा झलमला ला जरूर घूमथन। तो यहाँ ना बहुत सुंदर लगथे झलमला माता हा। हमन बहुत देर से बैठे रहेन संगवारी हो, करके, लेकिन झलमला माता हमन ला दर्शन तो दे दिसे, खुलिसे गेट हा, त हमन हा दर्शन। बोलो झलमला माता की जय। जब झलमला माता के दर्शन होइस हे संगवारी हो, त हमन ला बहुत अच्छा लगिस हे, काबर कि हमन ह सबो झन ह झलमला माता के दर्शन करे बर ही गे रहे हन। अउ बहुत देर से बैठे रहेन, हमन सोचत रहेन कि दर्शन नहीं हो पाही का, कि खुले नहीं, ऐसे करके बोलत हे करके, लेकिन खुलिस हे अउ हमन ला झलमला माता के दर्शन ह होगे, तब बहुत अच्छा लगिस हे हमन ला। ये वाले नंगाड़ा ला ना जब आरती होथे तब एला बजाए जाथे अउ बहुत सुंदर से धुन निकलथे और सब चीज के धुन ए वाले बाजा से पूरा निकल जाथे अउ बहुत अच्छा लगथे। जब आरती होथे त ये धुन ह बजथे, त ये मशीन द्वारा ही बजथे। यहाँ ना बहुत सुंदर सुंदर स्टॉल लगे हे, तो बहुत अच्छा अच्छा से खिलौना भी हावे, बहुत अच्छा लगत हे यहाँ आए में। और अभी तो सब घूमे ला ही आथे तभी हरे, जब सीजन रथे ना तब बहुत अउ अच्छा लगथे, नवरात्रि के समय बहुत ज्यादा अच्छा रथे। त मोर बेटी मन ह कुछ कुरकुरे खरीदे बर आए हे, खाही ओमन ह। एदे माँ ह कुरकुरे लेथे, हमन खाबो ऐसे करके। गेट के बाहर लगे हे मिक्सचर, खजूर और बिस्किट के दुकान और आमरस, मिक्सचर, ये सब हा गेट के बाहर लगे हे दुकान हा। अब हमन हा झलमला माता के दर्शन ला कर ले हन। अब हमन हा जात हन अपन गाड़ी के पास। अब देखथन कि अब कहाँ जाना हे, ये विचार हमन लगाबो बैठ के। ये सब झन हा, ये हरे हमर झलमला माता के मंदिर। त हमन पूरा घूम रहे हन, अब हमन ह जात हन बाहर। झलमला माता के वापस होवत हन। हमन अब पहुंच गए हन तांदुला जलाशय, जिला बालोद। अउ जलाशय घूमे बर आहन हमन ह पूरा परिवार। तो आप मन ला भी देखाबो जलाशय ला, जरूर देखू हमर ब्लॉग में। अउ हमर ब्लॉग में आप मन ह बने रहो। अब हमन ह सीढ़ी चढ़त हन। तांदुला ये बांध हे ना, ओला दिखात हूँ मैं आप मन ला। सब झन ह चढ़त हे, मैं भी ह चढ़त हूँ, तो मैं पीछे से चढ़त हूँ। पैर बहुत दर्द करत हे, काबर के चढ़ाव ले ना, सीढ़ी ही चढ़त हन करके। देखो संगवारी हो, अब हमन पहुंच गए ऊपर तांदुला बांध में। बहुत अच्छा लगत हे यहाँ के नज़ारा, और दूर तक पूरा पानी पानी हे, और आगे बहुत सारा झाड़ झड़ोखा हे। महू ला तो धूप में अच्छा से दिखत नहीं, पर वीडियो तो लेत हूँ, चमकत हे। दे, सब नहात भी हे नीचे। फोटो खींचबे मोर से ना। ठीक। जंगरेल में, जंगरेल बड़े हे। जंगरेल बड़े हे, कर ले बड़े। तीन गुना बड़े हे, चार गुना। ये देखो, मैं हा यहाँ बांध के बीच में थोड़ा से पटरी टाइप से बना दे हे, तो वहीं में आके मैं खड़ा हो गया हूँ। एला का बोलथे, एला भी तो महू नहीं मालूम हे। तो यहाँ से हमन हा फोटो शूट भी करे हन और थोड़ा से वीडियो भी मैं हा बनात हूँ। गेट हा बंद हे, तो हमन ला आगे जान नहीं दे, तो हमन हा आगे नहीं जान। तो यहाँ ना बहुत अच्छा लगत हे, चढ़े में तो खूब अच्छा ठंडा ठंडा हवा लगत हे और मस्त हवा भी चलत हे। ये देखो, बहुत सुंदर नज़ारा हे यहाँ के। अभी तंदुला बांध के, जलाशय बांध के हरे पानी ह, त ये ह ना, ये भी ह ये तरफ से बहत हुए सीधा जात हावे। अब ये ह हो सकथे हर नदी से मिलत होही, यहू तो मोला आइडिया नहीं हावे। ये और सब झन हमन ह गाड़ी मन ला नीचे रखे हन, झाड़ के नीचे रखे हन गाड़ी ला। फिर हमन ह पूरा ए वाले सीढ़ी से चढ़त चढ़त ऊपर तक चढ़ गेन और चढ़े के बाद में हमन ह ये वाले नदी ला देखे हन और माँ पापा मन भी ह बीच में बैठे हवे दे और नदी ला सब देखत हन। हाँ, बहुत अच्छा लगत हे। नदी के उस तरफ पेड़ हे, लेकिन वो कोहरा टाइप से दिखत हे धूप में। अब हमन ह बांध से नीचे उतरत हन, वापस होए बर नीचे उतरत हन। ये देखो, ये दे सब झन उतरत हे सीढ़ी ला। सीढ़ी उतरे मजा भी आवत हे। ये दे, मैं भी ह सीढ़ी उतरत हूँ। जो बांध में हा ऊपर से दिखात रहे हूँ, वो नीचे में मैं आ गे हूँ और नजदीक से मैं हा आप मन ला दिखात हूँ, पर ऊपर से ज्यादा वो अच्छा लगत रहिस हे और नजदीक में तो और ज्यादा नजदीक हे ऐसे लगत हे, पर बहुत अच्छा लगत हे गए हे। और एकर पानी जो है वो हावे हरा कलर के, हाँ, पानी हरा कलर के दिखत हे। यहाँ भी मंदिर हे, लेकिन गेट ला बंद कर दे हाबे। अउ जो भी हा ये बांध, तांदुला बांध ला देखे ला आथे, त ओमन ह यहीं पिकनिक मनाथे, तब खाना वगैरह सब लेके आए रथे, तब खाना खाथे। जैसे कि एक ठो फैमिली आ हे यहाँ अभी, त ओमन ह ये देखो खाना खात हाबे। एमन ह पिकनिक के रूप में संगवारी हो, एमन आहे पिकनिक मनाए बर। तब ये मन ह यहीं से खाना खाथे। आप मन कौन गांव से आए हो? रायपुर से आए हो? रायपुर में कहाँ पर से जी? अच्छा, टाटीबंध, रायपुर टाटीबंध से ये मन ह यहाँ पिकनिक मनाए ला आए हे। ये वाला हा बांध के किनारे वाला हिस्सा हरे, जो कि बहुत अच्छा से घास लगे रहिसे। हमन घूम के वापस हो गे हन संगवारी हो। त मोर ब्लॉग वीडियो हा आज के यहीं तक रहिसे। त आप मन ला ये ब्लॉग वीडियो कैसे लगिसे, ओला कमेंट करके जरूर बताहू। लाइक अउ सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। जो मोर चैनल में नया जुड़े होहू, वहू मन सब्सक्राइब कर लूहू, जेकर जरिए आप मन के पास में मोर नया नया वीडियो आसानी से पहुँचत रही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।